10,000 के लोग उजिरा है समर्थन में। 3 महीना के अंदर यहाँ से टाड़ी से लेकर गुजरात तक सड़क बनल और अंदर से लेकर रघुनाथपुर सड़क बनल। तो ये काम बा। दूसरा चीज बा, हम जौन बताऊँ जब मुखिया रहनी तो कोनो महीना ना होखे कि हम पंचायत पर आम सभा ना करी आ गांव में ग्राम सभा ना करी। हर महीना हम ग्राम सभा कैले बनी या लोग से समस्या जान के आ तब हम काम करेले बनी। दूसर चीज बा, जितना लोग बाटे, जितना लोग इंदिरा आवास पास हुई, वृद्धा पेंशन पास हुई बा, तो केहू से इंटरव्यू ले सकतनी। रउआ जन बतन हमरा समय में कोई के जन बतन तकलीफ नहीं के भई ना 1 रुपया केहू से रुपया लिया बा। और हम ही ना हमरा समय में हमारे जो ग्राम सेवक रहे के हमार संगे जो घूमे रहे बीडीओ सीओ कोई 1 रुपया नहीं खेले ले। ऐसे लोग हमरा के वोट फिर जनता कहे नकार दे। अब जनता नकार दिलस। इ लोकतंत्र ह, जनता मालिक ह। उहे लोग काल जन बतन लालू जी के 15 बरिस राज चलवावल आ उहे लोग आज नीतीश कुमार के जन बतन बैठैले बा। उहे लोग जन बतन 50 बरस कांग्रेस के चलावल आ उहे लोग बा मोदी जी के चलावता। का लागता जनता एक बार न करले रहल त एक बार स्वीकार करी। अब 10 बरिस में लोग गुणा भाग को ले बा। 5 बार गुणा भाग जिंदाबाद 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 भरोसा बाटे। माने अब जनता आपके भरोसा कर सकत। ऐसे के 10 बरिस जौन ओकरा गैप देखलो सा तो दोनों राजपाट में अंतर देखले बा। 5 बरिस में हमरा पंचायत में एगो बकरी निकल खुल के उठे। गरीब बात अपन पलानी में जौन बतन टाटी हटा के सुतल बा आ अमीर अपन महल के केवाड़ी खोल के सुतल बा। ये 5 बरिस हमर दावा बा। चली कितना काम कोनी ना कोनी रोवत रहले ढेर दिन हो गेल रुआ हिसाब से ए बेरी जीतम त रुआ का करे। ऐसे कि चुनाव के पहले बड़ा मुखिया लोग दावा करेला। अगर हम चुनाव बेरी जनता हमरा के समर्थन देता आई विश्वास बा के दी तो हम पंचायत में भ्रमण के दौरान आज सड़क के 2 गो समस्या बाटे। एगो लोहावरा में बा जहाँ दलित बस्ती बा, मुस्लिम बस्ती बा, वो जी आजो जौन बात रिक्शा जाए के जगह नहीं है। वो गांव में जौन बताऊँ सड़क हम पहले बनवाएम। जहाँ सरकारी नाला बा वो नाला पर सड़क बनवाएम। वो में कोनो झंझट नहीं है चूँकि प्राइवेट जमीन ना हो। दूसरा एगो देखेम कि नेवारी से बिशुनपुरा आवे खातिर माने पानी लाग गइल बा सड़क पर, तेल निकल जाला। हम जौन बतन ओकरा के प्राथमिकता देम। आ चूँकि टाड़ी से नेवारी जौन सड़क ई जौन बतन हमरा बस के बनावली हमरा फंड के नहीं भुला गेल बा लोग।